आई फिर रउआ सभे के समक्ष में एक के म्यूजिक लाइव से रउआ सभे के गीत प्रस्तुत कल जा रहा बा। का वीरेंद्र भैया तू तो खूबे नाम कर दिला हो। तहार जोड़ा बा हो कहते बानी भाई देवी के भजन गावे खातिर नाम सुनले रहनी है, लेकिन तहार काम नहीं खे। तू हो जो 12 उड़ा ना ध्यान दो। पहले आकार करे के तू सीख कि आकार कैसे लगावल जाला, ओकरा बाद में गाना बजाना गई है अमर जादव से। सावरी सावरिया सावरिया सावरे सर तरह आजबे कहनी है, नया जमाना के गीत गावता नहीं। देखी सुनी सर कैसे होला। दोष बा अनाज के कि दोष बा समाज के, कुछ ना बुझाता। भाई से भाई अब बेटी से माई ना, बाबूजी से लइका न तन को डेरात बा। सास भरेली पानी पतोहिया बैठ के काटे चानी। सास भरेली पानी पतोहिया बैठ के काटे चानी। भावे लोग के हाथ से आजकल भसुरो पिटाता। हार कोहला अमरवाई तूफान जी के चेला हो। अरे जी हो कैसे के लाजे आज बाचिए विधाता। ध्यान दो पचरा पर भैया, पचरा कैसे गवाला हम रउआ के सिखावत नहीं के। रउआ बड़ जवानी तो छोड़ देता नहीं, रउआ के हम बतावता नहीं पचरा कैसे होला। का भाव लगल बबुआ हो? का भाव लागल? भक्त माई से कहता कि ये माई तू तो दुनिया जहान के पाले लू पोसे लू। आज तहरो बेटा राउर पचरा गावे खातिर एक म्यूजिक में आइल बा। आज जुटान भइल बा वीरेंद्र निराला से। वीरेंद्र भैया तू तो पचरा गौल ये मर्दे तू नहीं, तू तो पचरा गावत रहो। उ तो लागत कि साफ कचरा क देल तू, साफ कचरा। देखो पचरा कैसे होला हम तहरा के बताओ तने। कि कांवरू से चललू भवानी अरे कलकत्ता में अइलू हे। ए मैया हे कलकत्ता में अरे अइलू हे से काली कहलू। ए मैया काली कहलू। एकरे के गावे के बा कौना भाव में बबुआ? कौना भाव में? वही पचरा के भाव में। कि कांवरू से चललू हे मैया कलकत्ता में अइलू हे। कलकत्ता में अइलू हे। काली कहलू ना ए मैया काली कहलू ना
ए मैया भक्त के देलू दर्शनवा हे कि काली कहलू ना मैया भक्त के देलू दर्शनवा हो रे काली कहलू मैया भक्त के देलू दर्शनवा हो रे काली कहलू ना। और का ए बबुआ तो कलकत्ता से चललू भवानी अरे पटना में अइलू हे ए मैया अरे पटना में अइलू हे तो पटन देवी कहलू ना ए माई पटन देवी कहलू तो मैया भक्त के देलू दर्शनवा हे पटन देवी कहलू ना मैया भक्त के देलू दर्शनवा हे पटन देवी कहलू मैया भक्त के देलू दर्शनवा हे पटन देवी कहलू ना मैया भक्त के देलू दर्शनवा हे पटन देवी कहलू ना। और का बबुआ देखो निराला जी आगे का बा तो पटना से चलली भवानी अरे हरौली चली अइली हो अरे दैबा हरौली चली अइली हो हरौली बुढ़िया मैया कहलू ना कि बुढ़िया मैया कहलू ना ए मैया भक्त के देलू दर्शनवा हे बुढ़िया मैया कहलू ना मैया भक्त के देलू मैया भक्त के देलू दर्शनवा हे बुढ़िया मैया कहलू ना मैया भक्त के देलू दर्शनवा हे बुढ़िया मैया कहलू ना। और का ये बबुआ भक्त हता कि ए माई तो हरौली से चललू ए मैया अरे अमिकाया साथनवा हे कि अरे दैबा आमिया साथनवा हे भवानी कहलू ना ए माई भवानी कहलू ना तो मैया भक्त के देलू दर्शनवा हे भवानी कहलू ना मैया भक्त के देलू दर्शनवा हे दयारी कहलू ना। और का बा ए बबुआ वीरेंद्र भैया बानर देख कैसे पचरा होला तयामी से चललू ए मैया अरे मरहरा चली गइलू हे किया होरा मरहरा चली गइलू हे गढ़ देवी कहलू ना ए माई गढ़ देवी कहलू ना तो मैया भक्त के देलू दर्शनवा हे गढ़ देवी कहलू मैया भक्त के देलू दर्शनवा हे गढ़ देवी कहलू। और का ये बबुआ का भावा जब माई उहे मरहौरा से चलल बारी तो उहे राजा मनन सिंह अपना गुमान मन में कइले बा भक्त रहसू से कहता कि ए भक्त रहसू जल्दी अपना माई के बोलाओ हम आज देखल चाहता नहीं कि तहार माई कैसन बारी। और का होता बबुआ का होता तमरहौरा से चलली ए मैया अरे थावे भला नगरिया हो किया रे दैबा थावे भला नगरिया हो भवानी कहलू ना
ए माई भवानी कहलू ना तो तुरलो मनन के गुमानवा हे भवानी कहलू ना तुरलो मनन के गुमानवा हे भवानी कहलू ना तुरलो मनन के गुमानवा हे भवानी कहलू ना। ए बबुआ उहे जब माई जब भक्त रहसु के जब दर्शन देली हो तो उहे भक्त हो जा जय जयकार करता कैसे बबुआ का होता ये भाव लगता कैसे कि अरे आई गोइली माई अरे आई गोइली माई हो आई गोइली माई आई तब बेटा के बोला वाला पर आई गोइली माई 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 बेटा के बोला वाला पर आई गोइली माई। प्रेम से बोली दुर्गा जी मैया की जय।